श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिंगं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत्तव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तवेद्रशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यमधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपमविज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादितः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्कर पूजन जय देव जगन्नाथ जय शङ्कर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्यनिराधार जय विश्वम्भराव्यय जय विश्वैकवन्द्येश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्क संकाश
जयानन्तगुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरञ्जन जय नाथ कृपा सिन्धो जय भक्तार्तिभञ्जन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शङ्कर दरिद्रः प्रार्थयेत् देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेत् देवमीश्वरं दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शङ्कर शत्रवः संशयं यान्तो प्रसीदन्तो मम प्रजाः नश्यन्तो दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः एवमाराधयेत् देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत् तव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात् तवेदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यं मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपमविज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादितः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्कर मन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः
सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मंत्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिंगं त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिंगं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचार विहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नेर्बहुभिर्नित्यं कुरु शंकर पूजन जय देव जगन्नाथ जय शंकर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वंभराव्यय जय विश्वैकवंदेश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्क संकाश जयानंत गुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधो जय भक्तार्ति भंजन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शंकर दरिद्रः प्रार्थयेद्देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेद्देवमीश्वरं दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शंकर शत्रवः संशयं यान्तु प्रसीदन्तु मम प्रजाः नश्यन्तु दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः एवमाराधयेद्देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा सायंकाले त्वया दृष्टं शिवलिंगं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत्तव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात् तवेद्रशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शंकरानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिंगार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति संतुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोष समये दृष्टं शिवलिंगं समर्चितं
सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्य मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपमविज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्कर मन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायङ्काले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्कर पूजन जय देव जगन्नाथ जय शङ्कर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वम्भराव्यय जय विश्वैकवन्द्येश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्कसंकाश जयानंत गुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधो जय भक्तार्तिभंजन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शंकर दरिद्रः प्रार्थयेद्देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेद्देवमीश्वरं
दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शङ्कर शत्रवः संशयं यान्तो प्रसीदन्तु मम प्रजाः नश्यन्तो दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः एवमाराधयेत् देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत् तव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात् तवेदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यं मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादितः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं
तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शंकर पूजन। जय देव जगन्नाथ जय शंकर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वंभराव्यय जय विश्वैकवंदेश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्क संकाश जयानंत गुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधो जय भक्तार्तिभंजन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर। महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शंकर। दरिद्रः प्रार्थयेद्देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेद्देवमीश्वरं। दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शंकर। शत्रवः संशयं यान्तु प्रसीदन्तु मम प्रजाः नश्यन्तु दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः। एवमाराधयेद्देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत्। सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा। सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत्तव। तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात् तवेद्रशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शंकरानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव। अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं। शिवलिंगार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह। प्रदोषसमये दृष्टं शिवलिंगं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु। सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते। एतादृशं महाभाग्यं मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपमविज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा। दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा। नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं। तस्मादुत्पादिताः पुत्राः
कन्यकाश्च दुरात्मनां त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शंकर मंदिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मंत्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिंगं त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिंगं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शंकर पूजन जय देव जगन्नाथ जय शंकर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वंभराव्यय जय विश्वैकवंदेश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्क संकाश जयानंत गुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधो जय भक्तार्ति भंजन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शंकर दरिद्रः प्रार्थयेद्देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेद्देवमीश्वरं दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शंकर शत्रवः संशयं यान्तो प्रसीदन्तु मम प्रजाः नश्यन्तो दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः एवमाराधयेद्देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा सायंकाले त्वया दृष्टं शिवलिंगं समर्चितं
तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत् तव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात् तवेदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यं मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादितः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्कर मन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मंत्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्कर पूजन जय देव जगन्नाथ जय शङ्कर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वंभराव्यय जय विश्वैकवन्देश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्क संकाश जयानंत गुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधो जय भक्तार्ति भंजन
जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शङ्कर दरिद्रः प्रार्थयेद्देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेद्देवमीश्वरं दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शङ्कर शत्रवः संशयं यान्तु प्रसीदन्तु मम प्रजाः नश्यन्तु दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः एवमाराधयेद्देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत्तव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात् तवेद्रशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यं मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपमविज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादितः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्कर मन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन
प्रदोषे देवयोगतः शिवलिंगम त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिंगम न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शंकर पूजन। जय देव जगन्नाथ जय शंकर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वंभराव्यय जय विश्वैकवंदेश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्क संकाश जयानंत गुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधो जय भक्तार्ति भंजन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शंकर दरिद्रः प्रार्थयेद्देव प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेद्देवमीश्वरं दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शंकर शत्रवः संशयं यान्तो प्रसीदन्तु मम प्रजाः नश्यन्तो दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः एवमाराधयेद्देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा सायंकाले त्वया दृष्टं शिवलिंगं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूत्तव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात् तवेद्रशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शंकरानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिंगार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोष समये दृष्टं शिवलिंगं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्सत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते
एतादृशं महाभाग्यमधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपमविज्ञातं त्वय्यापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतोऽपि वा नीचान्नभक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादितः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मनां त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्कर मन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवैः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मंत्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिंगं त्वया दृष्टं कृतिकृत्योऽसि तावता शिवलिंगं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरत्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि यत् फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्कर पूजन जय देव जगन्नाथ जय शङ्कर शाश्वत जय सर्वसुराध्यक्ष जय सर्वसुरार्चित जय सर्वगुणातीत जय सर्ववरप्रद जय नित्य निराधार जय विश्वंभराव्यय जय विश्वैकवन्द्येश जय नागेन्द्रभूषण जय गौरीपते शंभो जय चंद्रार्धशेखर जय कोट्यर्क संकाश जयानंत गुणाश्रय जय भद्रविरूपाक्ष जयाचिन्त्य निरंजन जय नाथ कृपा सिंधो जय भक्तार्तिभंजन जय दुस्तर संसार सागरोत्तारण प्रभो प्रसीद मे महादेव संसारार्तस्य खिद्यतः सर्वपापक्षयं कृत्वा रक्ष मां परमेश्वर महादारिद्र्यमग्नस्य महापापहतस्य च महाशोकनिविष्टस्य महारोगातुरस्य च ऋणभारपरीतस्य दह्यमानस्य कर्मभिः गृहे प्रपीड्यमानस्य प्रसीद मम शङ्कर दरिद्रः प्रार्थयेद्देवं प्रदोषे गिरिजापतिम् अर्थाढ्यो वाथ राजा वा प्रार्थयेद्देवमीश्वरं दीर्घमायुः सदारोग्यं कोशवृद्धिर्बलोन्नतिः ममास्तु नित्यमानन्दः प्रसादात् तव शङ्कर शत्रवः संशयं यान्तो
प्रसीदन्तु मम प्रजाः नश्यन्तो दस्यवो राष्ट्रे जनः सन्तु निरापदः दुर्भिक्षमरिसन्तापाः शमं यान्तु महीतले सर्वसस्य समृद्धिश्च भूयात् सुखमया दिशः एवमाराधयेत् देवं पूजान्ते गिरिजापतिं ब्राह्मणान् भोजयेत् पश्चात् दक्षिणाभिश्च पूजयेत् सर्वपापक्षयकरी सर्वरोगनिवारिणी शिवपूजा मया ख्याता सर्वाभीष्टफलप्रदा।